अस्सलाम वालेकुम। इंतहाई दिल दुखाईंदड़ वाक़ियो जेको कल कराची मच्छर कॉलोनी में पेश आयो आहे, यकीनन हर दिल जेका उहा वीडियोज़ ॾिसंदा हूंदा त यकीनन उन्हनि जी दिल जेका आहे त इहा शइ बर्दाश्त नथी करे सघे कंहिं बि इंसान जी, त एतिरे क़दुरु इंसानियत सोज़ वाक़ियो थी सघे थो असांजी सिंध जी दिल कराची में। मूंखे अफ़सोस थियो त जॾहिं मूं उहा वीडियो ॾिठी त उनमें हुजूम में बीठल काफ़ी सारा माण्हुनि में कंहिं हिकु बि माण्हू कोशिशि न कई त उन्हनि जी ज़िंदगी खे बचायो वञे, या कंहिं इहो ॼाणण जी कोशिशि न कई त छा हिन आया जेको इल्ज़ाम आहे इहो इल्ज़ाम सही बि आहे या ग़लति बि आहे। मूंखे इन खां बि वधीक अफ़सोस इहो आहे त सिंध में कानून नाले जी का बि शइ कोन्हे का। सिंध में हिकु जंगल जो कानून आहे ऐं हर जॻह ते माण्हू पंहिंजी अदालत लॻायूं वेठा आहिनि, जिथे जंहिंखे वणे उहो पंहिंजी सज़ा ऐं जज़ा जो ताउन करे सघे थो। मां मुतालबो करियां थी सिंध गवर्नमेंट खां ऐं कानून लागू कंदड़ इदारनि खां त अव्हांजो कमु सिर्फ़ु तमाशाई थी करे ॾिसणु कोन्हे को, तव्हांजो कमु आहे त बर वक़्तु हर पाकिस्तानी हर सिंधी जी इज़त जान माल जी हिफ़ाज़त करण। ऐं अॼु पूरे सिंध जो जेको दिलि आहे उहो तमामु ज़्यादा ॾुखाईंदड़ आहे त असांजे सिंधी नौजवाननि खे बेदर्दी सां बेरहमी सां हिकु हुजूम में उन्हनि जो बेरहमी सां क़त्ल कयो थो वञे, जंहिंजी आउं मज़म्मत करियां थी ऐं सिंध गवर्नमेंट खां मुतालबो करियां थी त जेके नौशरो फिरोज़ वासी ऐं ठठे वासी जा जेके मुलविस जवाबदार आहिनि उन्हनि खे फिलफोर कानून जे कटोरे में आंदो वञे ऐं उन्हनि खे इबरतनाक सज़ा ॾिनी वञे त जीअं ॿिया उन मां सबक़ हासिल करे सघनि त ॿीहर अहिड़ो को बि वाक़ियो कंहिं बि इंसान सां पेश न अचे।